जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल अखिल अंकुश 07 म। तो संगवारी हो, आप मन पीछे देखव, ये हरे हमर गांव के तालाब। अब यही तालाब म हमन आए हन नहाए ले संगवारी हो। तालाब के पानी अभी बहुत साफ सुथरा हे संगवारी हो। ये सब बरसात के गिरे हुए पानी हे संगवारी हो, तो एकदम साफ हे। अब पीछे देख सकत हो, शिवलिंग शंकर भगवान हे बर के पेड़ के छांव के नीचे म, अउ ओकर पीछे में पूरा धान के खेती संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन मोर वीडियो में बने रहव अउ वीडियो के मजा ला लव। संगवारी हो, हमन ह जात हन अभी तालाब नहाए ला। अउ ये हरे शंकर भगवान, जय शिव शंकर भोलेनाथ। अब पीछे में पूरा खेत हे संगवारी हो, धान के खेती। अउ धान ह कुछ ही दिन में हो जही काटे के लइक। तो संगवारी हो, बगल में हे तालाब के पानी। अउ ये साइड हे पूरा पीछे में खेती हे धान के। अउ ये हरे अमली के पेड़ संगवारी हो, सामने में दिखत तेन ह, ये जस्ट मोर बगल में हे। चल ना तमा का चल। अउ ये हरे संगवारी हो, तालाब के मछली, देखव कितना अच्छा दिखत मछली ह। एकदम छोटे छोटे हे, बहुत सारा मछली हे संगवारी हो। बहुत ही अच्छा खूबसूरत दिखत संगवारी हो। मछली मन ह चारा चरत हे संगवारी हो, काहे कि अभी पितर के महीना ए, त ये मेरा चावल दाल सब पड़े रहिथे, त ओला मछली खाए बर आथे संगवारी हो। अउ ये हरे तालाब के पानी संगवारी हो, जो कि बहुत ही साफ सुथरा दिखत हे, बहुत बढ़िया दिखत पानी ह। अब ज़्यादा आवे नहीं आदमी नहाए ले संगवारी हो, ओखर वजह से मस्त साफ सुथरा हे पानी। मैं भी कभी कभी आता हूँ, ज़्यादातर आव नहीं, घरे में नहा लेथों संगवारी हो। आप मन देखव संगवारी हो, मस्त सूर्य के छांव पड़े हे। अउ ये सारा मछली मन ह, एमन चारा चरत हे संगवारी हो। एकदम छोटे छोटे हे मछली मन, बहुत ही खूबसूरत दिखत हे। देखव पानी में कितना अच्छा दिखत हे संगवारी हो। संगवारी हो, मोर साथी आए हे, तेन ह नहावत हे ये तालाब के पानी म। अब पानी के मजा लेथे संगवारी हो। देखा पूरा पानी पानी, पूरा पानी पानी संगवारी हो। ये पचरी संगवारी हो, हमर गांव के तालाब के पत्थर से पूरा बने हुए हे। इही म हमन नहाए ला आए हन। मछली ल देखा संगवारी हो, मस्त छोटे छोटे साइज के मछली हे। ये कि चारा चरत हे संगवारी हो मछली ह। तालाब के पार संगवारी हो, कितना हरा दिखत हवे देखो। चल, ये मछली संगवारी हो, चारा चरत मछली ह। तो संगवारी हो, मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। वीडियो पसंद आही संगवारी हो, तो वीडियो ला लाइक करिहा, वीडियो ला शेयर करिहा संगवारी हो। अउ फिर मिलबो संगवारी हो बहुत जल्द नया वीडियो में। तब तक के लिए जय राम, जय छत्तीसगढ़।